दंतेवाड़ा जिला में आज प्रदेश के निर्देश के मुताबिक विश्व हिंदू परिषद के जिला इकाई के पदाधिकारी मन कलेक्टर ला ज्ञापन सौंपिन और बलरामपुर जिला में बजरंग दल के जिला संयोजक सुजीत सोनी के कुछ दिन पहले गौ तस्कर मन डहार ले करे गे निर्मम हत्या के संबंध में आरोपी ला तत्काल गिरफ्तार करके सजा दे के मांग करिन हे। संगे संग जोन पीड़ित परिवार हे, ओमन ला 1 करोड़ रुपए के मुआवजा के भी मांग करिन हे। सुजीत सोनी के हत्या करने वाला आरोपी मन ला जल्द से जल्द गिरफ्तार करे के मांग करत दंतेवाड़ा जिला में विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी मन किहिन कि गौ हत्या के काम में लगे जौन भी खतरनाक तत्व हे, ओमन गौ सेवक मन का खास तौर से निशाना बनाए के प्रयास करथे, जेकर से समाज में दहशत के माहौल पैदा हो। बलरामपुर में जो घटना घटित हुई है, जो शर्मनाक घटना है, उसके विरोध में हम लोग ने यहाँ तीन मांगों को लेकर के कलेक्टर महोदय के पास आए, आज विज्ञापन सौंपे। पहला मांग तो है कि निर्मम हत्या जो किए हैं हत्यारों को फांसी की सजा है। दूसरी मांग है कि उन पीड़ित परिवारों को 1 करोड़ की मुआवजा दिया जाए। और तीसरा, जिस प्रकार यूपी में बुलडोजर चल रहा है, वहाँ भी बुलडोजर की मांग करने विज्ञापन दिया है हमारे कलेक्टर महोदय को। अगर इस परिप्रेक्ष्य में अगर कार्यवाही नहीं होती है तो हम 9 तारीख को चक्का जाम की प्रावधान रखे हैं। इसी परिप्रेक्ष्य में आज सब बजरंगी एकत्रित हुए और सब बजरंगियों के बीच में बड़ी रोष है। दंतेवाड़ा जिला इकाई के विश्व हिंदू परिषद के अध्यक्ष राजाराम वट्टी के कहना रहिस हे कि प्रदेश में विश्व हिंदू परिषद के हर जिला के कार्यकर्ता पदाधिकारी मन अपन अपन जिला क्षेत्र में अइसने प्रदर्शन करके सरकार और प्रशासन से मांग करही कि प्रदेश में गौ हत्या ऊपर प्रतिबंध लगाए के कानून जल्द से जल्द लागू करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।